आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। माफिया अतीक अहमद और ओकर भाई अशरफ अहमद के 3 गो हमलावर अंधाधुंध गोली चला के कर दिलन हत्या। बाद में तीनों हमलावर कर दिलन सलेंडर। बिहार में जाति आधारित गणना के दूसरा चरण कल से शुरू हो गये। कैकन गो नियोजित शिक्षक संगठन एकर कर रहलन है विरोध। सीबीआई के सामने आज पेश होतन दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल। खरमास खत्म होला के बाद हो शादी ब्याह 29 अप्रैल से शुरू होत। हिंदी अंग्रेजी के अलावे 13 क्षेत्रीय भाषा में आयोजित कैल जाए अर्धसैनिक बल के परीक्षा। बिहार के 5 गो जगह पर कल तापमान 43 डिग्री के पार पहुंच गया हल। मुंबई पुणे राजमार्ग पर एगो बस खाई में गिर गेल, जकरा में 13 यात्री के मौत हो गई, तब 27 यात्री हो गलन घायल। वैशाली के मनी भखा गांव में एगो माय रिंकू देवी अपन 2 गो नाबालिग बेटी के गला दबा के कर दिलक हत्या। पूर्वी चंपारण के 5 गो प्रखंड में दारू पिए से 22 आदमी के मौत के है खबर। जापानी के प्रधानमंत्री किशिदा के रैली के दौरान स्मोक बम से होयल हमला, प्रधानमंत्री बाल बाल बच गलन। अमेरिका के पूर्व विदेश मंत्री पॉम्पियो न लड़तन राष्ट्रपति के चुनाव। बांग्लादेश के राजधानी ढाका में एगो शॉपिंग सेंटर में आग लग गई, जकरा में सैकड़ों दुकान जर के हो गया खाक। ब्रिटेन भारतीय सैनिक के चित्र निर्यात पर लगा दिलक है रोक। चीनी उपग्रह पटना और जापान के शहर के कर रहा है जासूसी। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 451 के आयोजन कैल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलन। गया मुफस्सिल थाना से महज 200 गज के दूरी पर सीएपी सेंटर से 2.6 लाख रुपया के हो गए लूट। गया मगध मेडिकल कॉलेज में 7,500 में 1 यूनिट खून बेच देवल गेल। कल गया जी में आयोजित कैल जाए रन फॉर रीना। नक्सली बंदी के असर दोसर का दिन डोमरिया बांके बाजार इमामगंज में देखल गेल। रोड पर पसरल रहल सन्नाटा। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली कैपिटल्स के बंगलुरु रॉयल्स 23 रन से हरा दिलक, जबकि उन्हें Punjab Kings Lucknow Super Giants के हरौलक। पाकिस्तान न्यूजीलैंड के T20 match 88 run से हरा दिलक। न्यूजीलैंड के तरफ से हेनरी हैट्रिक लेलन। लियोन मेसी के मुरीद है टेनिस स्टार रोजर फेडरर। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।